रमेश मधुबनिया। अभी आप सुन रहे हैं जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। ललका पियर का जो पेनी झलकौआ पियर छोरे ना किसकी महुआ लगवा सुहती न रउआ ललका पियर का जो पेनी झलकौआ पियर छोरे ना किसकी महुआ लगवा सुहती न रउआ लगवा सुहती न रउआ आ देहिया भइला बा देसी कौआ लगवा सुहती न रउआ आ देहिया भइला बा देसी कौआ लगवा सुहती न रउआ। डीजे चंदेश्वर पंडित की प्रास चौक, डीजे चंदेश्वर पंडित की प्रास चौक। आ देहिया भइला बा देसी कौआ लगवा सुहती न रउआ। चढ़ली जबानी जो बना चोरा चार करे से जिया पसैया नहीं हमारा से लरे चढ़ली जबानी जो बना चोरा चार करे से जिया पसैया नहीं हमारा से लरे घरवा में आवे लपी के शराब हो गाली देला हमरा बहुते खराब हो आ गाली उ देला सखी बहुते खराब हो धरी न बाजा लूटी न माजा टूट चाहे खटिया के पौआ लगवा सुती न रउआ लगवा सुती न रउआ आ देहिया भइला बा देहसी कौआ लगवा सुती न रउआ आ देहिया भइला बा देहसी कौआ लगवा सुती न रउआ। डीजे चंदेश्वर पंडित की प्रास चौक, डीजे चंदेश्वर पंडित की प्रास चौक। आ देहिया भइला बा देहसी कौआ लगवा सुती न रउआ। पता नाही रहे मिली ओइसन मरद हो शादी नाही करती सुन राइटर मुकेश हो न रउआ। पता नाही रहे मिली ओइसन मरद हो शादी नाही करती सुन राइटर मुकेश हो छोरी मेहरारू कहे जाए जाए तारू हो संगे ले आइल बाने पाल वाला सारू हो आ संगे ले आइल बाने पाल वाला सारू हो रमेश मधुबनिया के भोले संगे रहती रोके चाहे हमरा के लौआ लगवा सुती न रउआ लगवा सुती न रउआ आ देहिया भइला बा देहसी कौआ लगवा सुती न रउआ आ देहिया भइला बा देहसी कौआ लगवा सुती न रउआ ललका पियर का जो पेनी झलकौआ पियर छोरे ना किसकी महुआ लगवा सुती न रउआ ललका पियर का जो पेनी झलकौआ पियर छोरे ना किसकी महुआ लगवा सुती न रउआ लगवा सुती न रउआ आ देहिया भइला बा देसी कौआ लगवा सुती न रउआ आ देहिया भइला बा देसी कौआ लगवा सुती न रउआ। जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। 91 13 90 67 65।